हमार मोदी जी करवले एगो काम, अयोध्या मंदिर बनी गईल। हमार मोदी करवले एगो काम, अयोध्या मंदिर बनी गई। कई बरिस से त फसल रहल हवे हो, कई बरिस से त फसल रहल हवे हो। मोदी जी ना रहते त कबो नाही बनित हो। हमार मोदी जी करवले एगो काम, अयोध्या मंदिर बनी गईल। हमार मोदी जी करवले एगो काम, अयोध्या मंदिर बनी गईल। इहे लॉकडाउन में फ्री में ही राशन बटले, इहे लॉकडाउन में फ्री में ही राशन बटले। कहाँ के बनल नइखे सड़क, बताव भैया, कहवा के बनल नइखे सड़क, बताव भैया। इहे ई मोदी जी चारू ओर जी काट